आज तो यार ऋषि भैया रामायण बड़ गजब चले हे, 5-7 हजार के कमाई हो गे। माँ कसम। अभी तो एक दू मंच बांचे हे भाई गिरी, अभी 2-4 हजार अउ बिल्कुल मिलही यार। देखा, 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 देखा। भैया, ये बेचारा मन खोरवा अंधरा बरोबर दिखथे, बैठा लेथन यार। हाँ भाई गिरी, बैठा लेथन बने। चल भाई गिरी, लेके जाथन। हाँ भैया, चल। चलो। चलो। कहाँ जात हो भैया? चल, हमन लेके जाथन। लेके जाथन हमन, चल। ओ तेरी बहन की लग गई। बेचारा मन के कलई हे गा। भारी के दुख हे गो। बैगन। अबे, ओती मत देख, मोला नीचे उतार। अब पैसा निकाल। निकाल जल्दी। मोबाइल। ए भैया। गाड़ी के चाबी कहाँ हे? गाड़ी में लगे भैया। ए, दे, कागज धरे ते निकाल। ए, बस मोबाइल बस हे भैया मोर करा। चल दे भाई, चल भाग। तोर काम हो गे? हाँ भैया, हो गे। दुनिया के मनखे मन ल चोदू बना दे।